किछि दिन पर कौन भाई डकैल डकैली माने काली बाण मासे दीपावली किए बाण फाण फुटनी सुरसुरिया लगे चले तो कि प्रदूषण हो रही बुझल ना इलेक्शन आमे बाण फुटेथिलु भाई मजा मस्ती से गोटे अलग छाड़ है तुम फुटन देखो गाँव कि सब धुआं धुआं हो कौन हम आपण जो से इलेक्शन टाइम वाला बाण फुटेला तमे की हंसु देथुलो सारंग प्रदूषण होनुतुरा रे एबे ही आउची आमे बाण फुटे देला जितिले तो जितेले सेति में सार कहउचंद हम हेले छुआ से पिलाण कोन बुझरे कोन त बुझुनो सार तम मानकु भलो पई कहउचंती भाई प्रदूषण हबो बोली तम काहे की एमिति होचो कथा बुझो सारंग हम तांको कहउतली हम इच्छा आमे बाण फुटवा फुटे हबो न रांडो भाई उठो है तू प्रदूषण डाबे तो के छुयो हां